कंपनी। तो हम सुनले रहे तू कभी विदेश जाता रह। हाँ तो विदेश जाही के बा, परसों चल जाए के बा। अपने देश में काम उम हईले नहीं है, बेरोजगार आदमी रहता, का कइल जा। वो तो के तरह अपना देश में काम हो केहू खड़िया जाता आ तोहनी के जाना तो न थैले लगल आ टक से एके बे ठापा मार के आ ओकरे के जिता देता लग। जानहू के तो चाहिए जे के कैसन बा का बा। वो तो बिना जानले सुनले हमने वोट दे देता नहीं सब। हाँ देखो जे सबसे बेसी पढ़ल बानू उ बन जाता डॉक्टर। हाँ तो डॉक्टर तो बनबे करेला। आ ओकरा से तनका जे कम बा उ इंजीनियर बन जाता। आ जे 10वां फेल बा उ बन जाता नेता। अच्छा नेता तो बनिए जाला, सही बात बा। आ ई दोनों पढ़लकू लोग के इंजीनियर के डॉक्टर के अपना पीछे पीछे घुमावता। सही बात बा, वो लोग के जहाँ मन करला वहाँ ट्रांसफर कर देला। ई बात तो सही कहता रहा। आज जे साफा नइखे पढ़ले गाय भैंस चरवाला बा उ बन जाता बाबा। में बाबा से कौन मतलब है? आ ये तीनों जना के टपका देता अपना गोड़ के लगे। अच्छा सही बात कहता रहा। तो बताओ जे पढ़ल लिखल देश चलावेला आ कि निपड़ देश चलावेला? पढ़ल लिखल चलाई। आ पढ़ल लिखल जे बा उ बाबा के जा लगे जाके मुकुरिया लगा देता तो बबे नु राज ही चलावता रे। सही बात कहता। परीक्षा अक्षर से भेटे नहीं के होखो कुछ कह देता रे आ ओकरा पीछे ही सारा लोग दौड़ तब से वोट ना दिया ये लोग के। अब भाई कॉकरोच पार्टी आइल बा नु सीजेपी। हाँ हमरा कहे के इहे मतलब रखो। हाँ तो अब एकरा के वोट दिया। नया पार्टी आइल बा, 5 दिन भइल बा, 5 दिन में 17 मिलियन फॉलोअर्स हो गइल बा। ई पार्टी बा नु पढ़ल लिखल भी बा, हाँ होशियार भी बा, आ बूढ़ नहीं खे, एकदम जवान बा। जहाँ कोनो लोहा लाग जाता तो टूट पड़ता। हाँ यही पार्टी का वोट दिया है। चुनाव चिन्ह रही कॉकरोच छाप आ वही पर ठापा मारो फिर आ जिता के आ जिंदाबाद बोला के सरकार बनाओ। आ गली गली व्यवसाय बढ़ावो, गली गली रोजगार बढ़ावो। सही बात कर रहा। आपसे वोट एकरे के दिए। एकदम ही खोपड़ी में ध्यान रखले रहियो। ठीक बा।